पाकिस्तान पारां भारत खां सावरकोट डैम ते तफ़सील तरफ़ पानी जी सौदेबाजी न करण जो ऐलान परॾेही तर्जमान तारिक सिंधराबी चयो आहे त भारत जे सावरकोट डैम जो मामलो उथारियो आहे। पाकिस्तान जे इंडस वाटर कमिश्नर भारतीय वाटर कमिश्नर खे ख़त लिखियो आहे। पाकिस्तान नए डैम जा समूरा तफ़सील तलब कया आहिनि। सिंतास माइदे तहत पाकिस्तान समूरा तफ़सील वठण जो हक़ रखे थो। भारत सिंतास माइदे जी पासदारी करे पाकिस्तान पुरअमन तरीक़े सां समूरा मसला हल करणु चाहे थो। पाकिस्तान पंहिंजे माण्हुनि जे पाणी जे हक़नि ते सौदेबाज़ी न कंदो। क्रिकेट में सियासत खे मुलविस करण या उन खे हथियार बणाइण अफ़सोस जोॻो आहे। इस्लामाबाद ख़ुदकश धमाके में अफ़गान सरज़मीन जे इस्तेमाल जा सबूत आलमी सतह ते पेश कया। दाइश हमलनि जो मास्टरमाइंड अफ़गानिस्तान में मौजूदु आहे। पाकिस्तान पंहिंजे दिफ़ा जो हक़ महफ़ूज़ रखे थो। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी ऐं मुवफ़्ती वज़ीर तलाल चौधरी सां अमरीका जे परॾेह खाते जे विच ऐं ॾखण एशिया बाबति नायब वज़ीर जॉन बाक पोर्टशाइम जी मुलाक़ात। अमरीकी सफ़ीर नेटली बेकर पिणु मुलाक़ात में मौजूदु हुई। अमरीकी वज़ीर इस्लामाबाद ऐं कोयटा में ताज़नि दहशतगर्द हमलनि जी मज़म्मत कई। माइनिंग, मिनरल्स ऐं तवानाई जे शोबनि में सीड़पकारी ऐं भाईवारी खे हथी ॾियण ते इतफ़ाक़। घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो चवणु आहे त दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में आलमी सहकार लाज़मी आहे। उन सिलसिले में अमरीका सां लाॻापा अहमियत रखनि था। जॉन बाक पोर्टशाइम जो चवणु आहे त अमरीका हमेशह पाकिस्तान सां लाॻापियल खे निहायत अहमियत सां ॾिसे थो। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी सां बहरीन जे घरू वज़ीर राशिद बिन अब्दुल्ला अल खल्फिया जो टेलीफोनिक राब्तो। इस्लामाबाद ख़ुदकश धमाके जी मज़म्मत। बहरीनी घरू वज़ीर चयो आहे त मस्जिद ते हमलो इंसानियत जे ख़िलाफ़ हमलो आहे। मोहसिन नक़वी जो चवणु आहे त दुनिया खे दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में पाकिस्तान सां कुल्हो मिलाए बीहणो पवंदो। The Asia-Pacific region is among the most climate vulnerable in the world. Floods, cyclones, earthquakes, extreme heat are increasingly displacing communities and placing immense pressure on both urban and rural settlements. Climate resilience can no longer be treated as an add-on. It must be embedded into every aspect of shelter planning, from design, construction, to land use and community governance. It is in this context that Sindh offers a powerful and relevant example. In response to the devastating 2022 monsoon floods, which displaced millions of families across Sindh, the chairman of the Pakistan People's Party, Bilawal Bhutto Zardari, envisioned and directed the government of Sindh to launch the Sindh People's Housing for Flood Affectees program. Today, I can proudly say that it stands as the largest post-disaster housing reconstruction initiative in the world. खिते जा मुल्क मौसमियाती तब्दीली जे चैलेंजिस के मुंहुं ॾियनि पिया। खिते में लखे कुटुंब मौसमियाती तब्दीली ऐं समाजी चैलेंजिस सबबि मुतासिर आहिनि। सिंध मौसमियाती तब्दीली खे मुंहुं ॾिनो आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी बोर्ड मुतासिरनि लाइ हाउसिंग स्कीम जी शुरूआत कई। सिंध में बोर्ड मुतासिरनि लाइ अजा ठाराए रहिया आहियूं। ख़ातून अवल ऐं BBMN आसफा भुट्टो ज़रदारी जो सिंध हुकूमत जे एशिया पैसिफिक शेल्टर एंड सेटलमेंट्स फोरम 2026 जी इफ्तिताही तक़रीब खे ख़िताब। चवणु आहे त रहाइश रुगो छत न पर सेहत, तालीम ऐं इस्तेकाम जो बुनियादु आहे। रहाइश बुनियादी हक़ आहे ऐं पीपल्स पार्टी जे मंशूर में अटो लटो ऐं अजो शामिल आहे। एशिया पैसिफिक गैर मामूली दिलकश मंज़रनि ऐं ज़िंदा दिल कम्यूनिटीज़ ते ॿधल आहे। मसरूफ़ शहरनि खां ॾोराहां बहिराणनि ताईं ही ख़ितो अरबे माण्हुनि जो घर आहे। हिन ख़िते जी मज़हबत, सक़ाफ़त ऐं तख़लीक़ी सलाहियतूं असां सभिनी लाइ मुतासिर कंदड़ आहिनि। फ़ख़्रु आहे त सिंध दुनिया जे सभ खां वॾे हाउसिंग रिकंस्ट्रक्शन सां हिन फोरम जी मेज़बानी करे रहियो आहे। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह जी तक़रीब खे ख़िताब। सिंध जे ख़ासि ॻाल्हि ऐं आलमी ध्यान जो सबबि असांजो ध्यानु कमज़ोर तबिके ते आहे। मूंखे फ़ख़्रु आहे त असां चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जे वाइदनि खे पूरो कयो। रिकॉर्ड वक़्त में बोर्ड मुतासिरनि लाइ घर तामीर कया ऐं मयार क़ाइमु रखियो। सिंध हुकूमत जी एशिया पैसिफिक शेल्टर एंड सेटलमेंट फोरम 2026 जी इफ्तिताही तक़रीब
तकरीब में 41 मुल्कनि जे 600 खां वधीक वफ़दनि जी शिरकत। पीटीआई बानी खिलाफ तोशाखाना फौजदारी केस जे ट्रायल खिलाफ केस ते फैसलो महफूज। सुप्रीम कोर्ट पीटीआई बानी के अखियुनि जे माहिर डॉक्टरनि ताईं रसाई ॾियण जी हिदायत करे छॾी। पीटीआई बानी के संदसि ॿारनि कासिम ऐं सलमान सां टेलीफोनिक राब्तनि जी सहूलियत ॾियण जो बि हुकुम। चीफ जस्टिस याया आफरीदी ऐं जस्टिस शाहिद बिलाल हसन ते ॿधल ॿ रुकनी बेंच में ॿुधणी दौरान रिपोर्ट पेश। रिपोर्ट मूजिब पीटीआई बानी तिबी सहूलियतुनि खे गैर तसली बख़्श करार ॾिनो आहे ऐं अखियुनि जे माहिर डॉक्टरनि ताईं रसाई जी दरख़्वास्त कई आहे। अदालत में पीटीआई बानी जे अखियुनि जो मुआइनो करण जी हिदायत कई ऐं चयो त मुआइने लाइ डॉक्टरनि जी टीम जोड़ी वेंदी। ॿई क़दम 16 फरवरी खां अॻु खयां वेंदा। सिहत जो मसइलो सभ खां अहम आहे। सिहत जे मसइले ते मुदाख़लत जी ज़रूरत आहे। असां सिहत जे मसइले ते हुकूमत जो मौक़िफ़ ॼाणणु चाहियूं था। अफगान आर्मी चीफ जनरल रिटायर्ड कंवर जावेद घर अंदर किरण सबब जख्मी। ISPR मूजिब गुनो आर्मी चीफ कंवर जावेद बाजवा पंहिंजे रहायशगाह में किरण सबब धक लॻो आहे। कंवर जावेद बाजा हिन वक़्त CMH में इलाज हेठि आहे। वज़ीर आज़म जी हिदायत ते वाहिपेदारनि जी नेट मीटिंग तां नेट बिलिंग जी मुंतक़िली रोकी आहे। नेट मीटिंग ते 6 खां 7,000 वाहिपेदार आहिनि। नेट मीटिंग बाबति रेगुलेटरी 5 भेरा रेगुलेशंस में तब्दील कई। तवानाई वारो वफ़ाक़ी वज़ीर अवेस लगारी जो क़ौमी असेंबली में शर्मिला फारूकी जे ध्यान छिकायो नोटिस ते जवाब। वफ़ाक़ी वज़ीर चयो आहे त कमर्शियल ऐं घरेलू वाहिपेदारनि जी पैदावार 4000 मेगावाट आहे। हुकूमत 1 साल में 780 अरब रुपयनि जी गर्दिशी कर्ज़े घटायो। सनती वाहिपेदारनि लाइ बिजली जी क़ीमत घटाई वई आहे। PPMA ने शर्मिला फारूकी जो चवणु हो त नाअहली ऐं करप्शन जो बार नेट मीटिंग वाहिपेदारनि ते छो वधाए पियो वञे। पाकिस्तान क़ौमी खिलाई इदारे सिपाको स्पेस टेक्नोलॉजी में अकबर आई। सिपाको तरफा मकामी सतह ते तैयार कयल इलेक्ट्रिक ऑप्टिकल सैटेलाइट चीन जे यांग चियांग सी शोर सेंटर तां कामयाबी सां ख़िला में लॉन्च कयो वियो। सिपाको तर्जमान मूजिब ही सैटेलाइट पाकिस्तान जी ज़मीन जे मुशाहिदे ऐं इमेजिंग जी सलाहियत वधाईंदो। सैटेलाइट रिथाबंदी ऐं वसीलनि जे इंतज़ाम लाइ अहम डेटा फ़राहम कंदो। T20 वर्ल्ड कप में श्रीलंका ओमान के 105 रनसनि तां शिकस्त ॾेई छॾी। श्रीलंकन टीम ओमान के 226 रनसनि जो हदफ़ ॾिनो। ओमान जी टीम मुक़रर ओवरनि में 120 रनसनि ठाहे सघी। श्रीलंका जे दिमशनथा चिंबीरा ऐं महेश थिक्शना ॿ शिकार थिया। कौशल मेंडिस पवन रत्नांकी दास शांका जूं शानदार 50। 18 मैच में नेपाल ऐं इटली विच में मुक़ाबलो। नेपाल जी बैटिंग जारी। सेवन में घरू तकरार तां भाउ हथां भेण क़तल। शाही बाज़ार बहले में 2 ॿारनि जी माउ गुलाम फातिमा मुगल खे गोलियुनि जो ख़ाज बणायो वियो। मक़तूल जो लाश अस्पताल मुंतक़िल। पुलिस मूजिब जवाबदार जी गिरफ़्तारी लाइ छापा हया पिया वञनि। मीरपुर बटोरो में पानी की खोट खिलाफ धरणो। रोड ब्लॉक। आबादकारन सियासी समाजी तंजीमों के अगवाननि खोरवा बटोरो बाईपास से धरणो हड़ी रोड ब्लॉक करे छॾियो। अगवाननि जो चवणु आहे त इलाइक़े में पानी की खोट सबब फसल तबाह थी रहिया आहिनि। नोटिस वठी पानी फराहम करे फसल सुकण खां बचाया वञनि।